आज से संगवारी हो नवरात्रि लग गे, आज हरे नवरात्रि के पहला दिन। सुबह सुबह चाचा सूरज ला सलाम अउ ट्रैफिक नियम के उल्लंघन करते हुए हमन जाथन बेमेतरा इंग्लिश के एग्जाम दिलाए बर। ये सामने वाला कॉलेज शासकीय जवाहरलाल नेहरू कला एवं विज्ञान स्नातकोत्तर महाविद्यालय में। अउ ये कॉलेज ह संगवारी हो बहुत बड़े जाने माने कॉलेज हरे। चलो एकर अंदर के टूर करथन। अंदर जाते ही संगवारी हो ज्ञान की देवी सरस्वती माँ विराजमान हे। अउ ये कॉलेज ह भाई साफ सुथरा वाला कॉलेज हरे, स्वच्छता में नो कंजूसी। पहली बार गे रहेंव संगवारी हो, पहली बार मैं इम्प्रेस हो गेंव। अगर कॉलेज करना हे भाई तो यहीं जाहू, अच्छा हे कॉलेज ह। नाम से स्पष्ट हे संगवारी हो, कला एवं विज्ञान के पढ़ाई होत होही इहाँ। खैर, हमला तो चांस नहीं मिलिस, अगर तुमन ला चांस मिलही त जरूर जाहू। अब ये देखो संगवारी हो, सामने म जवाहरलाल नेहरू के स्टैचू बने। घूम घुमा के आके संगवारी हो अपन गाड़ी में बैठ के इंतजार करत रहेंव। पेपर देवाय ल गे हे तेन महाशय मन के। 11 बजे से टूरी मन आगे, चेहरा से साफ पता चलत कि पेपर बने बने होही। फिर संगवारी हो वहाँ से हमन फूट लेन। अउ ये देखा तोर बेमेतरा के घड़ी चौक। ओकर बाद संगवारी हो 1 घंटा गाड़ी चलाए के बाद हमन आगेन वापस अपन घर। शाम होइस त संगवारी हो मैं चल देंव हमर गाँव के बाजार सब्जी ले बर। अउ आज से संगवारी हो नवरात्रि लग गे, नवरात्रि के आज पहला दिन हरे। अउ आप सब झन ला नवरात्रि के ढेर सारे शुभकामना। माता रानी आप सब झन ला स्वस्थ रखे।